जय जोहार संगवारी हो। वीडियो शुरू होए के पहली एक चीज बताना हवय, जैसे कि आप मन ला मालूम हवय कि लॉकडाउन चलत हवय, हैं, आपो मन बोर होवत हव, महूँ बोर होवत हव, त बोरियत म का करे जाए? अरे का करना का है, हेलो ऐप डाउनलोड करना हवय, जेमा आप मन पाहव एक से एक वीडियोस, जैसे कि एजुकेशनल वीडियोस, डांस के वीडियोस, कुकिंग के वीडियोस, न्यूज़ वगैरह, हंसी मजाक के वीडियोस। त एक से एक वीडियो हवय हेलो ऐप म। त एकर वीडियो से आप मन कुछ सीख सकत हव, यहाँ तक कि आप मन खुद के वीडियो बना के कुछ सिखा भी सकत हव। त खाली काबर बैठना, वेस्ट काबर करना टाइम ला, त खुद के वीडियो बनावव, कुछ सीखव और कुछ सिखावव, और महूँ ल फॉलो जरूर करव। ये मेरे को किसका कॉल आ गया? हेलो। हेलो, रमसिल्ला, मैं शंभू बोलत हूँ। कौन, वो खीखराम के टूरा? हो। हाँ, बोल ना तो रे, का बात है? वो दरअसल मोला तोला ना अपन दिल के बात बताना है। अई, ये तो भारी रोमांटिक हो रहा है। अरे तो बोल ना, बता ना रे, सकुचा काहे रहा है, बता। अरे ऐसे नहीं बताऊँ मैं, मैं है ना तोला इंस्टाग्राम में फॉलो करे हूँ, तहूँ मोला वहाँ फॉलो कर, ताहले वहीं बात करबो मैसेज में। Shut up, you stupid, बोकबाय खीखराम की टूरा। मैं तेरे को इंस्टाग्राम में फॉलो नहीं कर सकती, मेरे बॉयफ्रेंड को पता चल जाएगा, मेरा बॉयफ्रेंड बेचारा नाराज हो जाएगा, लइका जात। ले रहन दे फिर। अरे सुन ना, मैं तेरे को इंस्टाग्राम में फॉलो तो नहीं कर सकती, लेकिन मैं तेरे को बिन फॉलो करे ना तेरे से चैटिंग कर सकती हूँ, किसी को पता नहीं चलेगा। चल, आती हूँ ना इंस्टाग्राम में। रमसिल्ला, अई आ गया। ये तो तेरे को ही अगोर रही थी। सुन ना, त बिकट सुंदर दिखथस। अभी क्या है ना, थ्रेडिंग नहीं बनवाई हूँ ना, नहीं तो और भयानक खूबसूरत दिखती हूँ मैं। वो क्या है ना, ब्यूटी पार्लर भी बंद है, तो थोड़कन ना दाढ़ी मोछा जाम गया है। थोड़किन ज्यादा नहीं जाम गया है रमसिल्ला, डउका मन असन, नहीं तो टूरी मन के तो अतेक दाढ़ी मोछा नहीं जामे भाई। तेरे बोलने का क्या मतलब है रे? मैं टूरा जात हूँ क्या? जबान संभाल के। नहीं वो तैं नहीं समझे, आने कहत रहे हूँ। सुन ना, मेरा ये दाढ़ी मेछा ना इसलिए ज़्यादा बढ़ जाता है, क्या है ना कि जब मैं बचपना रोल में थी ना, बाल्यावस्था में, तो क्या है, मेरा बाबू जो है ना, अंगना में ना रेजर पत्ती से ना दाढ़ी मेछा बनाता था, तो उनको देख के ना मेरे को भी शौक लगता था, तो उन्हीं के रेजर पत्ती से ना मैं भी दाढ़ी मेछा बना देती थी रे। मेरे को क्या मालूम था पत्ती चलाने से ऐसे भकभका के आ जाएगा रे, एकदम घनघना के। ले ना त का होगे रमसिल्ला, तैं तभो ले बिकट सुंदर दिखथस जाने, तैं हंसथस ना त मोती झरथे मोती। या, या। बस, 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 बस रमसिल्ला, अतेक मोती झन झरा, डर डरावना कले लगथे। बस अतके से बहक गया रे, अभी तो खुल के हंसी भी नहीं हूँ। रमसिल्ला, सुन ना। बोल ना रे, सकुचा काहे रहा है? बेहिचक होके बोल। 100 रुपया दे ना। 100 रुपया? काहे? तेरे पास नहीं है क्या रे? तेरे दादा लोग तेरे को नहीं देते हैं क्या? चिप्स कुरकुरे खाए के मन करत हे रमसिल्ला, त वही लेहाँ सोचे हूँ। का गरीबहा बॉयफ्रेंड पटाई हूँ मैं भी, 100 रुपया भी नहीं धर रहा था। ए ले, ए ले धर, का करबे त। धन्यवाद रे तोर बहुत बहुत। ले जा अपन शौक पूरा कर, बाय। हाँ चल, बाय। का साबुन चुपरथौं मैं, हाँ, बने चम चम चमकथौं मैं। अई, मेरी सहेली का कॉल आ गया। हेलो, हाँ रे निपोरी, अउ का हाल चाल? बस एदे कुरकुरे खात रहे हूँ। आए, कुरकुरे कहाँ से पा गई रे खेबड़ी? मोर बॉयफ्रेंड देहे आय रिहिसे अभी, बेचारा बिक्कट मया करथे मोला, बिहना कुन कहे रहे मैं ओला, मोला कुरकुरे खाए के मन लगत हे, त ओकर करा पइसा नइ रिहिस, तेमा ले वो आने कर उधारी मांग के मोर बर कुरकुरे लाइस, लेकिन लाइस, भक्कम मया करथे मोला ओहा। अइसे का? बने किस्मत पाहेस बहिनी, हमर वाला तो हमरे करा पइसा लेके जादा कुरकुरे खाथे बहिनी, हैं? काला बताबे दुख ल ओ। रमसिल्ला, एक बात बोलंव, बुरा तो नइ मानबे? तोर मुख ला देख के जतका बुरा लागथे, ओतका तोर बोली म नइ लगय। बोल, ते अतेक सुंदर काबर हवस? अई, माँ कसम, माँ कसम रमसिल्ला, अतेक जुलुम काबर ढाथस ते हा? तोर खूबसूरती ला देख के तो मरे ह उठ खड़े होवय। इतना भी झन फेंक रे भिंदुलबा। वाह, तोला मजाक लगथे हो? चल पूरा गांव भर म पुछवा देथंव। तैं भले झन मान अपन खूबसूरती ला, बाकी हवस तैं। मैं अपना तारीफ नहीं करती ईमान से। तैं झन कर ना, मैं हूं ना। You are so nice person, beautiful है, ढिंचक रमसिल्ला। तोर ये लंबा लंबा बाल करत हवय मोर बुरा हाल, कइसे बतावंव तोला मोर कंडीशन, तोर सुरता म हो जाथंव बेहाल। अई, मस्त शायरी करता है रे, एकाध ठो अउ मार न, मजा आ रहा है। लेकिन सुन ना, तोर चुंदी ह नकली कस लागथे। एक हुद्दा मारूंगी तेरे थोथना को, भूटान का नक्शा छप जाएगा। असली चुंदी को नकली बोलता है रे। सॉरी, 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 मजाक करत रहेंव, गुस्सा झन। मेरा मूड अभी बने बने है, इसको खिक नहीं करना। रमशीला, सुन ना। बोल। 50 रुपया दे ना रे। ये क्या तेरा रोज का धतांगा है रे? कल ही तेरे को 100 रुपया दी थी, क्या किया उसको? तोला त बताय रहेंव ना, कुरकुरे चिप्स खाहूं कहिके कहे रहेंव ना। कैसे तू एकदम दरिद्रा टाइप का है रे? तेरे दाई ददा लोग तेरे को खाने पीने के लिए पैसा नहीं देते क्या रे, जो मेरे से मांगता रहता है? नइ देवय रे, सही म का करबे, तैं ह दे ना, चॉकलेट खाए के मन करत हे। माँ कसम दाई, कैसा बॉयफ्रेंड है, एकदम दरिद्रा टाइप का, हमको लाज लगता है, छी। ए ले। Thank you रे, चल कल मिलबो ना, बाय। फोन आया। हेलो। अउ रमशीला, का करत हस ओ? ठेलहा हूँ रे, तू सुना। बस एदे, चॉकलेट खात रहेंव, दिल वाला। चॉकलेट? चॉकलेट कहाँ से पा गई रे? मोर बॉयफ्रेंड तो ला के दिस हे मोला। बेचारा ले बिहना कुन कहे रहेंव कि मोला चॉकलेट खाए के मन लागत हे। ओकर करा पैसा नइ रिहिस, तेमा ले आने करा उधारी मांग के मोर बर चॉकलेट लाइस। सुन तो वो, तोर बॉयफ्रेंड के फोटो देखा तो मोला। फोटो? मोर से छीने के इरादा हे का? तहूँ कइसे अलकरहा कस गोठियाथस रे, हैं? मैं काहे छीनूंगी तेरे बॉयफ्रेंड को? मेरे पास ऑलरेडी कई झन हैं। मैं तो बस ये देखना चाहती थी, इतना तेरे से प्यार करता है, वो लड़का कैसा दिखता है? हाँ, लाइन म रह, ओकर फोटो तोला व्हाट्सएप करत हूँ मैं। देख, भेज देंव तोला। हाय, मैं तो डर्रा गई थी, सोच रही थी मेरा बॉयफ्रेंड ये मेरे से पैसा लेके इसको खिलाता पिलाता है करके, हैं? बच गया, नहीं तो बिक्कट मार खाता मेरे हाथ से। बने हे तोर बॉयफ्रेंड ह, एकदम हैंडसम। हैं? हैंडसम? हैंडसम तो बिल्कुल नहीं हे। हाँ, अरे, मैं काकर फोटो भेज पारेंव? ये तो मोर पहले वाला बॉयफ्रेंड के फोटो हरे, अभी वाला बॉयफ्रेंड एकदम जोजो हरे। रुक, मैं ओकर फोटो भेजत हूँ मैं तोला। ए हरे ओ तोर बॉयफ्रेंड? हव, कैसे? का होगे? नहीं, कुछ नहीं होहे, ले रखत हूँ, थोड़किन काम निपटाना है मोला। बेर्रा रोगहा, मेरे से पैसा लेके दूसरे टूरी को बोजवा रहा था। आने दो, आज इसको नहीं छोड़ूंगी मैं। रमशीला। आगेस मोर मयारू। हव। अउ आज मोर सुंदरता के तारीफ नहीं करस का? वाह, ओमा करे वाला का बात है, तैं तो हावस बिकट सुंदर। अच्छा, अउ आज कोनो ला खाई खजाना खवाए के, I mean, तोर खाए के मन तो नहीं करत हे? करत हे ना, तैं कइसे जाने? तैं तो अंतर्यामी हस, तइसे लागत हे। अच्छा, अंतर्यामी, अंतर्यामी तो नो हंव। एक झन मोर सहेली, अच्छा, तैं ह वो नहर पारा वाले वृंदा ला जानथस? दरअसल ना, ओ ह मोर सहेली ए रे रोगहा, हैं? अउ मोर करा पैसा ले जाके ओला खवाथस बोजवाथस रे संडैला काड़ी। रुक, देखा तो सूटिया, आज तोला मैं नहीं छोड़ंव रे। एक मिनट रुक, एक मिनट रुक। होशियारी, ये कोन है? ये तो मेरा नया वाला बॉयफ्रेंड है। रुक जा, देखा तो, रुक, रुक, हैं। ये कोन है? ये तो मेरा पुराना वाला बॉयफ्रेंड है। अउ देखा तो, रुक। ये कोन है? ये तो उससे भी पुराना वाला है। कोन है इमन? हैं? धोखेबाज, मोला नहीं छोड़ंव कहत रहे, आज मैं तोला नहीं छोड़ंव रे, रुक।